किंघे ध्यान राखां अपना, अपनी ए बाड़ ना दिखती आगे खड़ी। तो फिर क्यां खातर हाथ करे थी? हाथ तो करूंगी, मन्ने तू दिख गया, मैं ऑटो में क्यों जाण लागी? कोनी बिठाई, मेरा जी करेगा ना तो बिठाऊंगा, और जी करे तो कोनी बिठाऊं। तेरे खातर ना दुआ रखी वा बाइक के तू हांडी उसने ले ले। मेरे तई भी दुआ रखी है कि तू मन्ने टाइम पे छोड़ के आवे कॉलेज में। क्यों बहम पाले है? वा मेरे ती दुआ राखी बाबू ने, ठीक सै, तेरी खातर किमी कोनी। तो दुआ रखी तो मैं भी इस घर में आऊंगी किमे, तू ना है। के हो गया? क्यां तै सुई घुल जा ली है थमने दोनों बाहण भाइयां में? इसके काम, बाइक लेके आया था, नू तै मन्ने हाथ करके रुकवाऊं थी, रोकी ए कोन्या बाइक, सीधा लिकड़ गया। फिर तो मन्ने किते जाणा था माँ, यार दोस्त गेली। तो मैं सकरदोफारी में खड़ी थी रोड पे, तन्ने नू ना दिखी? तो रोज ने टेम्पू में आवे है। लड़ाई ना करो, आज इतनी लेट क्यों हो रही है? फिर तू बस में आया करदी रोज, आज के बिजली पड़गी तेरे पे? बस लिकड़ गई, एक्स्ट्रा क्लास लागे थी। जब ऑटो की बाट में खड़ी थी, यो दिख गया और इसने देख के भी अनदेखा कर दिया मेरे तई। किते एक्स्ट्रा क्लास कोन लागदी माँ, पाणी पतासे खाई जा है बस स्टैंड पे खड़ी। तेरे तो नुए आग लगगी। दुआ रखी उसतै लट्टा, मेरे तै ना दुआई एक्टिवा, अपने आप चली जाऊं और अपने आप आ जाऊं। अरे तने जहाज दिवा दूं बेबे, उड़े जाइए सारे तने। रोज गडण लाग रही तू टेम्पुआं म अर बसां में, आ जाया करे, के बाट देखे थी इसकी? इसकी गलती क्यां तै ना मानती माँ, इब तो ये उड़े गड्डे था, इब भी ना ले आया। ए मन्ने सारे की गलती का बेरा सै, आगे नै हो ले, क्यों कास तार रही है दोफारी में? हाँ, तू तो मेरे तै सुणा ले, इस तरह की मैं कही है, सर पे बिठा ले। बताओ, कहाँ है फिर यो है? ठीक सै माँ, इसतै कह दे, मेरे गेली बकवास नहीं करेगी। या तो बकवास कोनी करे, फिर तेरे पे बिजली पड़े थी, बैठा लिया वर इसने, गाड़ ल्यांदा। फिर रोज की आदत हो जाएगी इसने, बस में कोनी आओगी, मेरे गेली आओगी। तो तू रोज गड्डे सै के? मन्ने और लेट करवा देगी आज काम में। करवा देगी लेट, लड़ाई थारी र मामना बुड्ढे बना दो बाहण भाई। सुना है? रोटी बना ली? सब्जी बनाऊं। तने बेरा ऑफिस में वार हो रही है पहले ही मन्ने तो। ऑफिस की तो मन्ने बेरा है, ये के तेज तेज बोल रहे थे, क्यों लड़ाई करण लाग रहे हैं? कौन लाग रहा था? नैन अर वो लाग रहा था इब थारा भाई। तो फिर क्या हो गया, रोज का काम है उनका तो। तो रोज का काम क्यों है? उन्हें समझाया करो ना, क्यां तै लड़ो खामखा ई उस छोरी तै? आवे था तो बिठा लेता। तो रोज ना बस में आवे है, के दिक्कत होगी? तो बस में आवे तो उसकी सागी बाहण सै वा, कदे तो नू देख ले, बस में धक्के खाती आओगी, बाइक पे बिठा ले आओगा टिंगरी ने। कोई नहीं, मैं कह दूंगा उसने, अगर बिठा ले आओगा। ईब तई तो कही ना, आगे के कहोगे? के कहूँ, तन्ने बेरा कोनी माँ का, किसीक सै। फिर उसकी बाहण सै, के ल्यावे भी नहीं अपनी गेला, कोई और ने भी ल्यावे नू तो, कोई खड़ी पा जा, गाम की गुआंढ की। तै घणे पक्ष ना लिया कर नैना की, तन्ने बेरा वा किसीक सै, बोलण में किसे ने जाण कोन दे, उल्टी बोल दी होगी उसे गेली। चाला हो गया शाणा, मतलब खुद की बाहण के ऊपर नू कह, तन बेरा वा किसीक सै, बालक सै वा, उसमें बुद्धि कोन्या, जो थोड़ी उल्टी बोल भी देवे तो समझा दिया करो बिठा कर अपने धोरे। तन्ने समझा ली, तेरी मान गई वा? मान जागी, आज नहीं तो दो दिन पाछे मान जाएगी। ठीक सै, मैं कर लूँगा उसतै बात। और तू एक काम करिए, शाम में मेरे दो चार दोस्त आओगे, तो रोटी थोड़ी फालतू बना लिए। गलत बात सही है, रोज की रोज है ना बैठक हो तो कोई और बात भी हो, नून की नून ना बैठ जा। रहनी है घर में, इतने दोस्त आने अच्छी बात ना होया करे, बाहर टाप दिए उनने। वा बात कोनी, ऑफिस के हैं, ज्यां तै आओगे। ऑफिस के हैं तो म्हारे छड़ा खोद देंगे के? ठीक सै, तो टिप्पण लिया। इस औलाद ना जमा ए को दिखा ना। ले माड़ा मोटा ईंट खोरे जचा दिया के ना जचा दिया। तेरे ती नाट्या था मैं, मने वो तो भरत करवावांगे, माटी तले दब जाएंगे। यो डोड खोरे क्यूकर दब जाएंगे, बेहुदा? आड़ तक भरत होगा। ये फोड़ने पड़ेंगे फिर। ये काम आओगे किते? ये जितना अड़ंगा पड़या सारा दब जाएगा। ये सब ईंट काम कोनी आवेंगी। के बेरा कड़े काम आ जा। कर लिए, तू मानना कोनी। वो गेहूं पीसे ले आऊं 50,000 रुपये। फिर? मैं नू सोचू था, नैना ने स्कूटी दुआ दियां। रहण दे, कड़े जहाज दिवावा तू उसने, हांडेगी किते बेड़ा ए वा। चलानी तो आवे है, बसां में दुखी हो जा है। दो बस सारी चल है। नू कहती बाबू 1 बजे छुट्टी हो, 4 बजे घर ना आके बड़ा हुआ। तो बसां में आ जाएगी, ऑटो में आ जाएगी, सारी बाहर आने लग रही, स्कूटी का के शर्मा मारेगी वा। कई दिन के चाह थे छोरी के। बावली बात नहीं करया करे हैं। छोरी ने घणा सर पे नहीं बैठाया करे। सर पे के बिठाना है? हाँ, मुंह मांगी चीज ले सै या। छोरी ने 12वीं पास करी थी ना, जब कही थी मने, तने स्कूटी दुआ दूंगा कॉलेज में जागी तो। उन बातां ने 2 साल हो गए। बालक आली बात ना करे। उ छोरे ने कोनी दिवांदा तू, वो जिम में जाण लाग रहा है, किमे खाण पीण का ल्या दे उसने, देही में उभर जाए वो किमे। अर भी न 10,000 रुपये ले जा है, अर हिसाब भी कोन देंदा, कड़े लागे हैं। छोरी तने कहा करे, ब्याही अर अगले का घर गई, वो एक काम आओगा तेरा बुढ़ापा में। देख स्याणी, छोरा हो चाहे छोरी हो, मैं तो बराबर समझूं हूँ। बराबर समझे है ना, तो छोरी ती किमे ना ल्या के देणा। पढ़ण लाग री, आच्छा ओढ़ण पहरण लाग री, आच्छा खाण लाग री, वो ए भतेरा सै। इतने लाड बहुत हो बेटी के। तो तू ए समझा दिए तो उसने। हाँ, मैं समझा दूंगी आपे। घणा ही मात ना ले। फिर वो घर का सामान भी लेणा था। हाँ, पर्ची वो बणा देगी, ले आइए सामान, मैं ये खोरे से कर आऊँ थोड़े ऊपर नै, साबत साबत ईंट काढ आऊंगी मैं ये। तेरे ती समझाई तो है, क्यों दुखी हो रही है तू? दुखी कोन्या हो रही, दीवार में लाग जाएंगी ये साबत ईंट। तन्नै बेरा कितनी महंगी हो रही है। बचत करेगी खूब। बचत ना करूँ और तो किते नहीं, तू ढूंढ में बैठा रह, वो झोपड़ी में पड़ा रह रे। ठीक सै, टोक घाल दे, चाल आगे नै हो ले। मन्नै काम नहीं करण दे। कर ले काम। आ जा, तन्नै तो रोटी खुआ के आऊंगी। हो गया काम? हाँ, के बात? कुछ ना, नू कहूँ थी रोटी खा ले और। रोटी खाऊंगा, एक बार मिस्त्री आवां है, काम चालू करवा दूं मैं। मिस्त्री भी टेम तै ना आते, के टेम हो रहा है? टेम तो के बताऊं, लेणे पड़ेंगे, टेम्पो वाला आज आया कोनी। तो तुम चले जाओ और। जाऊं क्या भाई, साधन तो कोनी। तो साधन दीपक लेके जा रहा है। साधन का भी रोला है, जब भी तो कहा करूँ, एक अगाऊ होणा चाहिए साधन। हाँ, थारे घर क्यां दी थी पहले रो। हर चीज मेरे घर क्यां क्यों आगे करया करो? मत को आगे करदा ना, तै ले बात घुमा घुमा के ना। ये कड़ पर बिठा के ले आऊं मिस्त्रियां नै मैं। मन्नै ना बेरा इस बात का, मैं नू कहूँ थी, 5-7 दिन मेरे घर आ जाया हूँ मैं। तै चली जा गिर, मैं अड़ै। के अड़ै? मैं तो फिर भी खा लूँ आस पड़ोस में, मिस्त्री नै कड़ै खुआऊँ रोटी? कौन पोगा अड़ै? होटल पे तो ले आइयो। होटल पर? और तो बौली हो रही के? ए, लाखों लागण लाग रे, इब रोटियां की बुलाऊं के मैं? तो कै दिन हो गए, मेरी माँ बीमार हो रही है, 6-7 महीने हो गए मन्नै जाई नै, और रोज फोन आवै है, रोज के रोज नू कह दूँ आऊंगी, आऊंगी। हाँ, तो फोन पर बात कर लिया कर, वीडियो कॉल कर ले। वीडियो कॉल कर ल्यूं, उसी कती भी आ सकना जान तो ठीक हो जाएगी ना, बताओ ना। तो अगली का जी तो हो जाएगा, कम से कम नू तो हो जाएगा कि उसकी बेटी आ गई। तेरा रे। बस थोड़े दिन की तो बात, 5-7 दिन की कहूँ मैं तो। तो एक काम कर ले, 2-4 दिन बाद जाए, ये बार आधा की कंप्लीट हो जाएगा ना, फिर अपन सामान टेक लेंगे दो कमरे में, और तू जाएगी। लेकिन जाणा पड़ेगा एक के दिन, बताऊं तन्नै बात। एक दिन खातर क्यों जाणा पड़ेगा? तो काम कोनी चालै। तो वाह बात है, आप गेल तो माथा खराब करना बेकार है। इससे बढ़िया मेरे भाई कने फोन कर दूँ, वो आ जा लेण, फिर भी तो भेजो और। भाभी। हाँ नैना। कुछ काम करो थे के? ये बावली दिखण लाग रहा। काम तो चादर चुदर बिछाऊं सारे की, इतनी भूंडी हो रही है, सारी मैंने धोई है और दोबारा बिछाई है। बैठ जा। भाभी, कुछ काम आई थी मैं। बता, क्या हो गया? 1000 रुपये दे दो एक। 1000 रुपये? लाडो, इतने रुपये की तन्ने के जरूरत पड़ गई? मेरे हिसाब ते पाछले हफ्ते तेरी कॉलेज की भी फीस भरी है, कोचिंग की भी भर दी, तन्ने क्या में जरूरत? भाभी, फीस के ना चाहिए मन्ने। तो? मेरी एक दोस्त है, उसका जन्मदिन है, उसने भी तो मेरे ते गिफ्ट दिया था, दीवाने आ, उस ते गिफ्ट लेके जाना है मन्ने और उसका केक कटवाना है। और तो सारी बात ठीक सै, मैं बस नू चाहूँ हूँ तू किते ऐर गैर ना चाल पड़े। तन्ने आच्छी तरिया बेरा है, माँ बाबू, तेरा भाई किसी सोच का है, वो के सोचे है, और काल ने उसने जो थोड़ी सी भी भणक लाग गई ना, वो तो तन्ने काट के दाब देगा। वो फिर नू ना सुने तू नेहा धोरे थी या किसी और धोरे। भाभी, मेरी इसी कोई गलती सुणन ने ना मिले, बस कुछ भी बात हो मैं तो थारे तै बता ए देऊँ हूँ। फिर बाबू तै मांग ले, दे देगा रुपये। ना, बाबू ना देवे, बाबू तो वही 100-200 दिखावेगा और फिर 6 महीने न्यारा आवेगा। जब ये मन्ने तेरे तै कही है भाभी, ना भाई सुने मेरी और ना माँ सुने। माँ है छोटले भाई ने ज्यादा प्यार करे, मन्ने कोई पूछता ही कोनी। ये चीज़ तो तू सोचा मत कर, छोटने भाई ने प्यार करे है, बडने ने करे है, मन्ने ना करते। जब मैं रही तेरे धोरे, मैं तन्ने बतेरा ही प्यार करूँ हूँ। ले, 1000 ही है। ये बांध रही थी अपने पल्लू के, मखा ले आज जाऊंगी, थोड़ा सा सामान लेके आना है, अपनी साड़ियाँ का फाल लगवानी थी, उन खातर राख रही थी। पर कोई बात ना, तेरे भाई की तनख्वाह आवेगी, जब मैं अगले महीने ले आऊंगी, तू जाया। भाभी, बाकी ले लो 500, कोई बात ना, मैं तो कम में काम चला लूंगी। आपके भी तो घणे काम रुक जाओगे मेरे कारण। राख ले, जब बच जा ना तो मन्ने दे दिए, बाकी किते ऐर गैर में खर्च मत ना करिए। तन्ने अच्छी तरिया बेरा है, घर में क्यूकर के रुपया आवे है, क्यूकर कमाया जावे है, है ना? ठीक है भाभी, बाकी बचेंगे ना, मैं आप तै उल्टे ल्या के दे दूंगी। और मेरी बात सुन, किसे तै नू मत कहिए तू बर्थडे में जावे है ना, फिर ये नू कहेंगे यार गैर चालण लागी, जन्मदिन में हांडे है। नू कह दिए, कॉलेज की एक्स्ट्रा क्लास थी और उड़े तै लेट होगी। और बात सुन, घंटे भीतर उल्टी आ लिए। ठीक है भाभी, कॉलेज पूरा करके ने। हाँ, एक एक घंटे लेट, मैं कह दूंगी, मेरे तै बता के गई थी। और फोन कर दिए और लेट होवे तै, ठीक सै? ठीक है भाभी। मैं फोन करूँ तो नुए कहिए, इनके बीच में खड़ी होकर फोन करूंगी, अक आण लाग रही हूँ, बस कॉलेज पूरा हो गया। ठीक है भाभी। जा आराम तै। कुछ खाण का बनाऊँ तेरे खातर? ना, आज तो मैं बाहर ही खाऊंगी। देख ले, दो मुंह मार जा रोटियां का। ठीक है, तो परोंठे बना दो, परोंठे खा के चली बैठ, आड़े बैठ जा, इब लेके आई मैं, हैं? ताई राम राम। राम राम बेटा, ठीक सै के? हाँ, मैं तो ठीक हूँ। अच्छा। राजवीर नौकरी लग गया के बस स्टैंड पे? ना भाई, लागेगा जब थमने बेरा नहीं लागेगा। बेरा कोनी, मन्ने तो नू सोची, हाँ, किते प्राइवेट बसां में कंडक्टर लाग रहा है। रोजाना बस स्टैंड पे देखे जाऊँ, कुआ उड़ै बैठा पाऊंगा, कुआ बाहर रेहड़ियां पे बैठा पाऊंगा। के बात है, काम जावे है भाई वो अपना, न्यू के घर तै फालतू सै। ताई मन्ने कोनी बेरा, मन्ने किमे लाग गया तो तेरा गज जिकरा कर दिया, तू तो गुस्सा में होगी। गुस्सा में साची हो रही हूँ भाई, म्हारा छोरा कामयाब हो जा, थारै जलन हो रही सै, आग लागी रह थारै, उल्टा इल्जाम टेकण लाग रहा छोरा पै तू। फिर कामयाब ओड़ै बस स्टैंड पे होगा के? नू बता, ओड़ै तो वाए बात सै, फल फ्रूट की रेहड़ी लागै, जूस की रेहड़ी लागै, चाय की दुकान सै, ना यो काम करता ये। फिर सौ काम हो अगले नै बता। अच्छा। वो छोरियां का मारे हांडै है। ताई, मन्ने तो अच्छी कही थी, पर तन्ने ये बात बुरी लागै है। कोई बात कोनी, आगे रिजल्ट भी आ जाएगा थोड़ा है। लागै है भाई बुरी, तेरे बारे में कोई अच्छी भुंडी कहेगा तो सुण लेगा तू, अक तेरे घर के सुण लेंगे, मैं क्या कहूंगी तो। ताई, मैं बेफालतू किते हांडदा कोनी, ना धक्के खांदा राजवीर की ढाल, ठीक सै? म्हारी औलाद हांडै सै। और है? तन्ने तो और किमे काम सै कोनी, हांडे जानियो बाट बढ़ांदा। चुगलखोरे, साची कही है, चुगलखोरां नै चुगलियां तै मतलब हो, लोगां घर पड़वाण तै। ठीक सै बेटी, अपणा सुथरी ढाल जा। ले जीजी, घाल दिया मन्ने। माँ, जो मैं अपणे खातर ल्याई थी ना ब्याणी तै, तो 2-2 हजार की साड़ी और सूट, वह घाल दिया तेरे खातर। दाऊं तरियां पहरिए, बहुत सुथरी है, जाते तैयार करवा लिए। ले। बावली बूझ सै के, 2-2 हजार का के करेगी या? मेरे धोरै धरे हैं, सुथरे ले रखे मन्ने भी वो 500-500 वाले, वो दे दे। माँ, किसी बात करण लाग रही, के करेगी के? या भी ब्याही थ्याही है, सुथरी लागेगी और जाकर दिखावेगी ना अपणी पड़ोसणां नै, अक मेरी भाभी नै इतनी सुथरी तीळ दी है, वह भी इसकी बड़ाई करेंगी। घणा ज्ञान ना बांटे, छोरियां नै इतनी महंगी सूट ना दिया करें। भाभी, रहण दे, क्यों दुखी हो है? छोरियां नै के हुआ थी बेबे? सारी बार का काम है तेरा, तो तीसरे दिन आई बैठी रह। तो माँ, आंगे बेटी 2-2 हजार के। या भी तो किसे काम की बहू है, छोरी तो अपणे घर की होगी। बड़े सुथरे दूं सूं मैं, इसने वो ना देंदी 50-50 वाले पूरे। माँ, मैं के सूट लेण आऊँ रे, थारे तै मिलण आई थी, बस मिल ली, जाऊंगी। ठीक सै बेबे, मिलण आई थी, मन्ने बेरा है, मन्ने मेरी श्रद्धा तै कर दिए माँ, ना ये लेके जाओगी, नू कोन्या होया करै हर बार। ना भाभी, मैं ना लेके जाऊँ। तू इस बैग नै ले जा भीतर, और वो खाट पर धरे है सूट, वो घाल ले दे इसने, जा। ना मैं ले आऊं ठा कै नै। इसी तरियां करिए जणू तेरी सौतेली छोरी हो, अपणे सागे बाळकां खातर भी इतना इतना वो करया करेंगे। घणी दादी ना पाकै, यो और भेदभाव कर दे, सौतेली सै अक मेरी सै। तो मन्ने अच्छा लागै है, नणदां तै ही ना दूंगी तो और किस तै दूंगी? नू कर, तू ले जा इस बैग नै भीतर, मैं जाऊंगी। घणे कोन्या जीजी, चार ही सूट सै कती, अर एक साड़ी सै। तो कोई बात ना, जा, इन्हें धर दे, तू पहर लिया करिए, और इस खातर वो ले दे घाल कै जा, वो भी बतेरे सुथरे हैं। ना चाहिए माँ मन्ने सूट, तू मन्ने आड़े दे छोड़, बस लिकड़ जाएगी मेरी। बेटी, खाली ना घाल्या कर। कोई बात कोनी, चल माँ, बतेरे सूट है, ले जा। काम तो तन्ने वे कर दिए माँ, इब खाली जावगी या, नू इसका मन भी ना माने लेके जाण का। तू भेज दे खाली, नू ना जाओ तो या। इसके आगे कलेश क्यों करया करे, पाछे तै कह देती मेरे तै। कह रखी है। मेरे कारण क्यों? मेरा कह्या मानो सो थम? आपे आप दादी पाकी रह तू। खड़ी हो। रहने दे भाभी। खड़ी हो, खड़ी हो, चल। ठीक सै माँ, इब की बार मेरी भी मान ले के मैं इस घर की बहू होऊंगी ना मैं। तू मन्ने दे बैग। ले, मैं ले आऊंगी घाल कै। कोई बात ना लाडो, तेरी माँ है, इतना बुरा ना मान्या करें। माँ तो कह ही दिया करें। अर इब इसका दिमाग बडेरिया बरगा हो रहा है, बेरा ना के सोचे जा है। के मैं तो पड़ोसणां में इतनी बैठण लागी, वो जो सिखावे है ना, वो ही सीख जा है। छोरा छोरी में इतना फर्क ना करना चाहिए। मैं तेरी सारी बात समझू हूँ। इब आ जा है, तू ले जिए उस बैग नै। कोई बात ना, मैं जाऊँ हूँ, बस का टाइम हो है। ए, वो तीळ तो ले जाइए। तीळ का के करूँगी, घर में बतेरी धरी। तेरा भाई छोड़ आ, तेरा भाई छोड़ आता। भाभी, जब भाई नै नू बेरा था कि मन्ने छोड़ के आणा है, तो क्यों गया वो? अपने आप चली जाऊंगी मैं। ले, इब किसने देवेगी? जा ली तेरी छोरी तो, खुदे पहर लिए इन तीळां नै। फिर मन्ने के न्यू कही थी तू चली जा, सूट ल्या तो दिए दूसरे। इनमें के कमी है बेबे, खोल के देख। मन्ने ना देखणे खोल के, मन्ने ये भी सूट देख राखे हैं, बेरा मन्ने। वे जो संदूकड़ी में पड़े थे, वे ठा के ल्याई होगी। इसने कोई मांगण खाण आली भी ना लेके जावे, तू अपनी छोरी तै ये सूट देवे है। माँ, कम तै कम नू तो सोच ले, वा ब्याही थ्याई है, आगे जाके ना तिल दिखावेगी अपनी सासू तै, नणंद तै, दुराणी जिठाणियां तै, किसी लागेगी? सारे कै बेइज्जती होगी उसकी। थमने बूढ़ी लागू हूँ मैं, मैं मर जांगी ना जब द्योगी थम उसने, जब बेरा लागेगा के के रुपया की तिल ल्याणी सै। तो मन्ने अपणियां में तै तो दी होगी, तेरे तै तो कोए अठन्नी ना ली, अपने घर तै ल्या रही थी, ठा कै मन्ने दे दी, मन्ने अच्छा लाग्या। हाँ, फेर गांदी हांडिए, मन्ने 2000 की तिल दी मेरी नणद ती, मन्ने 2000 की तिल दी। वा गाण आली बात ना होया करे, वा होया करे कहण आली बात, अक दान करया है छोरी तै। आ ठीक सै, गई तो जाण दे, नखरे को लिए पड़े ना इसके तो। जब आओगी, जब लड़ाई करवा के जागी मेरी तलाक। उसने तो को लड़ाई करवाई ना माँ, तेरे लक्षण इसे हो रहे हैं, बेरा ना तेरा दिमाग किसा होता जा रहा है आजकल। नाट रही मैं टींग रही, तीसरे दिन ना आया करे बेबे, अपना घर क्यों ना बसांदी? राजवीर, कई दिन हो गए यार क्लास लेंदिया नी, पार्टी शार्टी कर लें किमें? के करां पार्टी शार्टी का? कई दिन कदम हो गए, पिछला हफ्ता तो करी थी। पर पिछला हफ्ता का आज था, गेलड़ा हफ्ता था, कै दिन हो गए उन बातां ने? न्यू कह देना है, बिना बियर कोन डट्या जा मेरे पे। थोड़ी गर्मी हो रही है यार, देख ले। तो गर्मी में बियर पियोगा? तो और के दारू पीवां, दारू तो मार करेगी, बियर भी मार लें दो दो। बावली बिच, तू सुक्के नशे करया कर। सुक्के नशे कौन से होण लगे? मन्ने लागे तन्ने जिंदगी जी कोनी, सुक्के नशे का नहीं बेरा। क्या का ज्ञान है तन्ने? अपना आप में बना नशेड़ी। हाई लेवल के नशे हैं बाबा, अरे इनकी आदत पड़े पाछे ने छुट्या ना करे। किम्मी आदत कोनी पड़े, तू चिंता ना करे। एक दिन चालिए मेरे गेली पार्टी में, मैं न्यू कहूँ हूँ, अगला दिन 7 बजे खड़्या पाऊंगा सवेरे। के फायदा फिर 7 बजे खड़े होने का? अपने दो दो बीड़ी मार लेंगे, वो ठीक सै, सवेरे नशा तो उतर जाएगा। रहना गरीब का गरीब ए। अरे मैं न्यू सोचूं अमीर बन जा, किमे जिंदगी जिवा दूं, पर नहीं, गधा तो कुरड़ी पे चढ़ेगा। तू पार्टी करता हो तो बता, बातां घुमाओ ना। एक काम करूं, हाँ। रुपये गेर दूं तेरे अकाउंट में, ले आइए बियर। रुपये गेर दे, चाहे कैश दे दे, ले लियाऊंगा मैं तो, दोनों भाइयां ने पीनी बैठ के। ठीक सै, पीसे गेर दूंगा मैं। चकना के और गेर दिए। मरगी रांड खटाई बिना। चकना बिना कौन पी जा यार, तने बेरा ए सै। 10 रुपया की भुजिया ले आइए। 10 की भुजिया में पी लेगा? और शाहरुख खान ना पाकै घणा। शाहरुख खान के 50 रुपये गेर दिए किमे एक दो पैकेट और ले आऊंगा। ठीक सै, आजा, मैं दुआ के ले आऊंगा तने। चल। हाँ भाई, कॉलेज में न्यू ए जा है अक बाइक ठा के उल्टा आ जा है? किसी बात करे है डिम्पल तू? अरे कॉलेज में पढ़ण जांदे होंगे तो पढ़ण ही जाऊं हूँ। मन्ने तो लागदा कोनी भाई तू पढ़ण जा है। हाँ भाई, तू कॉलेज में गया था? मैं ना गया बाबू, लेकिन इसकी हरकत देखूं हूँ। तो तन्ने के बेरा कॉलेज का? तो मन्ने ना बेरा, तो नू कोन बेरा के, के करे के नहीं। तो के हरकत कर दी मन्ने, बता तो दे एक बार। संदीप मिला था, वो बतावै था मन्ने तेरे बारे में। एक बात बता दूं तन्ने, संदीप पे तो विश्वास है, अपने भाई पे कोनी। अरे वो तो इसे लाए लुतरे करे है, उसने तो परसों माणस मरवाण वाले काम कर दिए थे। अच्छा, तन्ने नू बेरा है, उनका जमीन पर रोला चल रहा था, उस बात पर कही थी उसने तो। अरे ताम क्यों लड़ो फिर उसकी बात पे? लड़दा कोनी बाबू, पढ़ लिख लेगा ना तो कामयाब हो जाएगा, नहीं मेरे की ढाल धक्के खांदा हांडेगा। भाई, बात तो ठीक कह डिम्पल, जे निन्ने निन्ने ध्यान हो तो अपना पढ़ाई में ला ले भाई। मैंने तो ला रख्या बाबू, थारे समझ में बेरा कोन क्यां तै कोनी आंदी, और के करूं? नू कहा करे, जब बाहर के उलाने देण लग जा ने, तो बालक पर ध्यान देना ही चाहिए। अरे एक माँ ने देख ले बाबू, करड़े काम कर राखे हैं। इब तेरी माँ ने के कर दिया भाई? कल प्रीति जा थी, काजल अपना धोरे तै सूट दे थी, बता माँ का के जोर पड़ा था। भाई तेरी माँ ने तो कौन सी छोरी कोन सुहांदी, दोनों ने दुख राई जा है। तो बाबू समझाओ, या अच्छी बात ना होंदी, हर वक्त मन्ने सुननी पड़े है। इब नैना स्कूटी मांगदी कै दिन हो गए, मैं बोला पीसे आ रहे दुआ दियां, नाट गी मेरे ते भी। तो वा स्कूटी का के करेगी, एक साल ही और जाना है। अच्छा, तै बाइक का के करा था भाई, तन्ने भी तो लठ दे दिया था। तो मन्ने तो आगे भी तो पढ़ना है। तो उसने कोनी पढ़ना? आगे क्या तो पढ़ाना ही है। वा बिजली वाली स्कूटी थी, घर ना होंदी तो काम में आंदी, अक वा गेली ले जाएगी सासरे। इन्हें तो नू ही लागे है गेली लेके जाएगी छोरी। ठीक सै, मैं तो पढ़ूं। पढ़दा तो उलाने कोनी आंदे इतने। अरे डिम्पल, सही कहे तू, ध्यान रख्या कर इसका। मैं ध्यान रखूं बाबू, थम भी ध्यान दे लो। इन कामां में लागी रही है। और के करूं, काम तो करे सरेगा। देखिए ना या साड़ी तैयार हो रही मेरी, इस पे भी फाल लगवाणी है। तो फिर लगवा ले, कौन नाटै है तन्नै? नाटता कोई कोन्या, टाइम ना लागता मन्नै, घर घरूले के काम में इतने हो जा हैं। टाइम तो लगा ही लगेगा। के हो गया, बताओ। बैठ जा, मैं न्यू कहूँ था। गुड़गाम में चलना पड़ेगा ये भाभी नै। गुड़गाम में चलना पड़ेगा? के बात होगी? एक दो दिन खातर? ना, मेरा प्रमोशन हो गया, उड़े रवांगे आपां। थारा दिमाग तो ठिकाने पे है, पागल तो ना हो गए हो? क्यां तै? क्यां तै के, देवर जी का ब्याह नहीं होया है इबे। थारी भाण है वा आड़ै रही, जवान छोरी नै छोड़ के नै न्यू क्यूकर चली जांगी? माँ बाप भी हैं, संभालने भी पड़े हैं। तो फिर क्या हो गया? माँ बाबू और राजवीर रहे, वे रह जाएंगे अड़े। माँ तै होगा सारा काम? थमनै लाग गया ऐसा? घेर का, क्यार का, खेत का। तू न्यू बता, आपां नै अपने बालकां के भविष्य के बारे में कोनी सोचना? उड़े पढ़ावांगे तो बढ़िया पढ़ाई सीखेंगे, अड़े रहेंगे तो क्या सीखेंगे? इब हो गए बालक, आगे जाके जब बालक होवेंगे, जब हो जावांगे शिफ्ट। इब माँ बाबू भी तो देखने हैं, इनके भी तो थम बालक हो। जब बुढ़ापे में इनका साथ नहीं दोगे तो ये क्या करेंगे? और काल नै इनके मन में भी ठेस पहुंचेगी। सारी हाण इनके बारे में भी सोचना जरूरी कोनी। अपना भी किमे फ्यूचर है, उसके बारे में भी सोचना चाहिए। छोटना रहा, उसकी बहू आओगी, वा संभाल लेगी इननै। किसी बात करण लागे श्याणा थम, के छोटना और के बड़ना, इब उनका ब्याह थोड़ी ना होया है। जब ब्याह होगा, जब चाल पड़ांगे। माँ बाप तो अपने दोनों के हैं। तू पागल हो रही के? जब बाहर का खाणा खाऊंगा, पेट खराब हो जाएगा, नौकरी कौन करेगा? न्यू बताइए, धक्के मार के नौकरी तै काढ देंगे मन्नै। तो श्याणा, थमनै भी के जरूरत थी, इतनी दूर प्रमोशन करवाया है, आड़ै आसपास में भी है इनकी ब्रांच, तो आड़ै लगवा लो कौन सी में। तो मेरे के हाथ में है? अगले नै प्रमोशन करया है। लेटर लिख के दे दो, अपने आप हाथ में हो जाएगी। अर गेला मैं साइन मार दूंगी कि हम ना जा सकते बाहर। ओ मेंटल, 10,000 का मुनाफा करके भेज्या हूँ, कुकर ठोकर मार दे, तू ही बता दे। 10,000 के ऊपर माँ बाप नै भी छोड़ सको हो तम? मन्नै तो ना बेरा था इस बात का। तन्नै मेरी बात कदे माननी हो तो इब मानै, तै इब न्यू बता, चालेगी कि ना? माननी पड़ेगी मन्नै तो धणी की बात इब, आप्पे ना मान रहे। ठीक सै, माँ बाप तै बात जरूर कर लियो। कर रखी है, कर लूंगा और। माए। हाँ। बन गई के रोटी? बनान लाग रही भाई। कितनी देर होगी? मेरी हिम्मत कोन्या, फिर भी लाग रही सूं मैं। मैं न्यू सोचूं रोटी खा के चल्या जाइए। हाँ, तो जब्बे तो कहूँ घाल दे, बन गई हो तो। सब्जी में कसर रह रही, रोटी तो बन रही है। तो मैं 7 बजे बड़ी थी रसोई में, इब लग रोटी कोन बनी है। मैं तन्नै छाडूं सूं के पढ़ूं सूं? मन्नै को मेरी हिम्मत कोन्या, उठदी बैठदी सी काम करूं सूं। तो गोली ले आया तो था डॉक्टर कै मैं। गोली कोन्या, खत्म होगी भाई, दवाई ल्याणी पड़ेगी। और ल्या दूंगा मैं उस कै तै। हाँ, तो ले आइए तो। सतीश डॉक्टर कै तै। अरे एक काम करिए। हाँ। 5-एक हजार रुपये दे दे। के करेगा भाई 5,000 का? इब माँ सारी चीज बताऊं के, छोटी छोटी बात? तो बतानी पड़ेगी बेटा, न्यू रुपये पेड़ कै कोन लगदे अक तोड़ूंगी अर दे दूंगी तन्नै। तो माँ पहले तो तन्नै कदे कोन पूछी, रुपया के करेगा? फिर पहले तो डिम्पल कमाया करदा भाई, तेरा बाप भी काम करया करदा माड़ा मोटा। इब वो गया अपने बालकां नै लेकर, हमनै कुण खर्चा देगा? तो बाबू तो कमावै है, उनमें तै दे दे। तो बाबू कमावै, तेरे पर लुटा द्यूं के सारे? आ क्यों नकटा हो रहा कती? तन्नै तो रोज रुपये चाहिए बेटा, मेरे दवाइयां के भी पीसे कोन्या आज तो। तो मैं के फालतू के मांगू हूँ? कॉलेज में चाहिए किमे। तो 5-5 हजार कोनी चाह्या करै, सुन गई? तू गई है कदे कॉलेज में? ना गई तो बेरा तो सै। प्रैक्टिकल ल्याऊंगा। तेरा बाबू नै आ जाण दे, फिर बात करूंगी उसतै, ल्याओगा तो कितोड़े तै। बाबू कोन देवै, तन्नै देणे दे दे। कोनी मेरे पर रुपये इतने। तो मैं आप काढ लूंगा बटुआ में तै। कड़ै तै काढ लेगा? ताली तेरा बाबू लेकर जा रहा है, ले जा कित तै ले जागा रुपये। ठीक सै, तो मैं वो ताला ही तोड़ दूंगा। तोड़ तू ताला, तेरा हुड नै नी फोड़ूं तो। हाँ, थामे रहोगे। ताऊ। हाँ भाई। तू गाला में को चक्कर काटी जाइए, तेरा छोरा उड़ै चुराहा पे पड़्या है। के कर दिया उसने? कर के दिया, दारू पी रहा है अर सोधिए कोनी, कुत्ते उसका मुंह चाटण लाग रहे हैं। पीवेगा भाई, जिद तो उसकी माँ ने सिर पर धर लिया। मैं समझाया करदा तो अगली ने एक नहीं मानी। एक दिन मन्नै कही थी ताई तै, मन्नै न्यू बस स्टैंड पे आवारा हांडै है। बोली, बकवास नहीं, तेरे मुंह पर मारूंगी, मेरे छोरे के बारे में किमे कह ना दिए। उस्से ने तो बिगाड़ दिया, इसे खातर मन्नै तो कहना ही छोड़ दिया भाई, कोई मरो कोई जीवो। ताऊ, उसनै अच्छा संभार दे, थारी बेइज्जती है, गांव वाले लोग कहेंगे, फलाणा छोरा देख ओड़ै पड़्या, फलाणा छोरा नै यो काम कर दिया। अरे ताऊ के टुक्कां लाले हो रहे हैं, ताऊ किसनै संभार दे? एक बड़ला था, वो अपनी बहू नै लेके चला गया। फिर वो तो ठीक सै, काम धंधा ला रहा, यो तो किम्मे कोनी करदा। कोई कांड कर देगा ना, जेल में जागा बुढ़ापा में, या बता दी है। तो बेटा, मेरे धोरै कोई समाधान तो कोनी, के करां? देख ताऊ, ये आड़ै रखोगे और दूणे नशे करेगा। इसतै अच्छा नशा मुक्ति में गेर दो, महीना के 10,000 रुपये लागेंगे, 6 महीने में सारा नशा छोड़ देगा। ये उसका खून खून में रम रही है। ठीक सै भाई, तेरी ताई तै बात करूंगा, जब वा मान जाएगी तो। ताई कोनी मानै, ताई तो बेटा चाहिए, ठीक सै। दूर कोनी करदी, न्यू कोनी दिखदी, जिंदगी बर्बाद होण लाग रही है। तो बेटा मर जाएगा, जिद क्यां कै लागेगी? रोवेगी, भित्तां कै सिर मारेगी। अर 6 महीने के बिजली पड़ै है, देश के बालक वाए बात फौज में जावै हैं, नौकरी करै हैं, 2-2 साल कोनी आंदे, वो भी माँ बाप रहवै हैं, माँ भी रहवै है। ठीक सै भाई, समझाऊंगा, अर मेरे समझाए तै नहीं मानी, तन्नै बुला लूंगा। ताऊ, बुला लिए अर छुड़वा दूंगा मैं, गेली चाल पड़ूंगा तेरै। इबकाल वो रामफल आले केले किसने लिए ठेके नै? वह बजरंग नै लिए हैं, घणा महंगा चढ़ा दिया रेट। माँ, इब टेंशन लेने की कोई जरूरत ना है, टेम पे दवाई लेगी ना, अपने आप ठीक हो जाएगी। ईब तो ठीक हो जागी बेटी, जिन पै मुंह धो री थी, वो तो न्यू ए समझ ले खत्म ही होगे। कोई बात ना बाबू। कोई बात ना। राजबीर आज नशा मुक्ति में पड़्या है ना, इसकी वजह तै, इसने बिगाड़्या वो। अर डिम्पल अपने बालकां नै लेके चला गया। मैं तो कहा ए करती माँ नै, लेकिन माँ नै किसे की मानी तो कोनी, बस छोरे छोरे दिख्या करते, छोरे तै कोई मतलब ही ना था माँ नै। देख लिया होगा, बुरे वक्त में छोरी काम आई होगी। मन्नै के बेरा था न्यू करेगा मेरे गेल। बालक नै माँ ही बिगाड़्या करै, 100 मांगदी, 500 दुआंदी उसतै ही। तो पढ़्या करदा, पढ़ाई आले बालक नै पीसा धेले की जरूरत तो पड़ै है। पढ़ाई नशा सिखावै है। तो इब नशे सीख गया तो मन्नै सिखाए उसतै, या के रुपये दे दे के नशे करवाए हैं? तन्नै सिखाए हैं। बावली वाली बात नहीं करया करै घणी। इब भी विश्वास कोनी करदी। अर या छोरी देख, पढ़ लिख के आज नौकरी लागी, अपने पैरां पै खड़ी होगी। इसने भी न्यू ए कहा करती, अक पढ़ाऊँ कोनी, ब्याहूंगी थ्याऊंगी। देख ले, लाग गी ना नौकरी या। सही हो गया बेटी, इसकी तो चोखी सुन ली भगवान ने। गलती तो या भी नौकरी लागणी थी छोरी, सपना था इसका पुलिस में लागूंगी। जिद भी तन्नै बास्या मैं, ब्याह कर दे, ब्याह कर दे। स्याणा, इज्जत तै सबनै डर लागै सै। कोई न्यू ना सोचै कि उसकी जवान बेटी तो इज्जत के झंडे गड़ तो गए बे, तेरे छोरे नै गाड़ तो दी दोनों नै। माँ, सब नै अपणे बालकां का बेरा होवै है कि म्हारे बालक किस राही चाल रहे हैं, तो या बात तो ना कहवै कि मेरी छोरी गलत चाल रही थी। सही कहा है बेटी, सारी गलती मेरी ही है। बेटा पै तो सब किमे लुटा दिया, अर बेटियां नै 1 रुपये की चीज ना दिवांदी कदे भी। न्यू ए राखदी, छोरी सिर पर ना चढ़ानी चाहिए, ना चढ़ानी चाहिए। अर आज मेरै बेटी ए काम आ रही है, बेटा कोई सा काम नहीं आया। किसे बड्डे स्याणे नै सही ए कही है कि बेटे कोई काम को नहीं आंदे, बेटी फिर भी मारी पिटी काम आ जा माँ बाप कै, चाहे वा सुसराड़ में हो और चाहे पीर में। स्याणी, काम आण का कोनी बेरा हुंदा, कौन काम आ जा, पर अपणे संस्कार बढ़िया हो नै, सारी औलाद नै बराबर राखां, तो कदे दिक्कत कोनी आवै। या बात तो है ही जी, के करां, होगी गलती बेटी। कोई ना बाबू, माँ कै समझ आ गई, या बहुत बड़ी बात है। देख ले, दोनों बेटी दोनों बड़ नै बैठी हैं। अर तेरे बेटे धोरै फोन करके छिक लिया मैं। डिम्पल तो बोल्या मुश्किल तै काम मिल्या है, अर दूसरा कहण जोगा सै ए नहीं। के करां, किस्मत ही माड़ी है मेरी, बेटे पै सेवा करवा ए ना सकती। कोई ना माँ। हम रहे तेरी सेवा करण खातर। देख ले, अगाऊ बैठी हैं। माँ की दवाई ले आ जा। हाँ, दलिया ही बना रख्या भाभी, खा लो। हाँ, दूध गेल आइए। ठीक सै माँ, टेंशन ना ले। माफ कर दे बेटी मन्नै, तेरे ती तो बहुत भूंडी कही है मन्नै। सूट भी काढ लिया करती तेरे बैग में तै उल्टे। कोई बात ना माँ, फिर।